देखो, ये दुनिया का नाटक एक चल रहा है बहुत बड़ा, और इस नाटक में कितनी सारी आत्मा अपने घर तै आई। देखो, इतनी ऊपर तै आई, अर नाटक कित है? इस धरती पे। या धरती दिखाई है ना, उरै आपां बैठे हैं, इस पर यो नाटक चल रहा है। और ये जो हमने घर बसा रखे हैं, रिश्ते बना रखे हैं, ये नाटक के रिश्ते, असली नहीं है ये। असली के है? असली तो सारी आत्मा है ये बिंदी। और नीचे उतरे ही माँ के पेट ते एक शरीर मिल गया, उसका एक नाम टेक दिया। सबका नाम है के नहीं? कोई है ऐसा जिसका नाम ना टेक्या हो? है सबका नाम? कोई माता के ना याद हो? क्यों, दादी नानी बन जाए हैं, फिर वो भूल जाए हम भी महात्मा हैं। तो भगवान ने बताया कि म्हारा आत्मायां का घर है बहुत दूर। कितनी दूर है? उरै धरती पर बैठ के अगर हम सोचां तो ये चांद तारे ये नीचे रह लिए ना, नीला आसमान, इस तै भी कति पार चले जाओ, आखिर में जो लाल लाल रोशनी दिखेगी, उरै तो दिखे है नीला नीला, पर जै इसने भी पार कर जावां तो आगे चाल के सफेद और फेर आओगी लाल रोशनी। या लाल रोशनी चारों ओर न फैल रही है, देखो। और उसमें या धरती लटके है आसमान में, न्यूए चांद तारे लटके हैं, और सारी चीज लटकते लटकते और आखिर में चले गए। तो या जो दुनिया है, जड़ै कोई हवा नहीं, कोई पाणी नहीं, कोई माटी नहीं, कोई धरती नहीं, केवल लाल रोशनी, लाल प्रकाश, वो फैल रहा है। और उसमें हम आत्मा छोटी छोटी बिंदी दिखा रखी। उरै कोई शरीर कोनी, क्यों, शरीर जिस चीज तै बनेगा, वा सारी चीज उरै धरती पे है। और कित सै? धरती पे भी माँ के पेट में है। तो माँ के पेट में हरेक आत्मा आवेगी। पहला बच्चा तैयार होगा, 4-5 महीना का बनेगा, और फिर आके उसमें आत्मा प्रवेश कर जाएगी और उरै माथे में बैठ के उसका ड्राइवर बन के उस गाड़ी ने खींचेगी। यो पार्ट है हरेक आत्मा का। आत्मा ना हो इतना वो शरीर किसे काम का नहीं। जिस तरह बहन जी ने बताया ना कि भाई जब शरीर में तै आत्मा निकल जा तो उसने के कह देंगे? अर्थी। क्यों, उसका रथी चला गया, रथी चला गया तो वो रथ किसे काम का नहीं, अर्थी बोल्या गया। तो उरै दुनिया के नाटक में हम सारे जो उरै एक एक नाम ले रहे हैं, एक परिवार बना रहे हैं, न्यू एक पार्ट बजा रहे हैं इस नाटक में, ये सारी की सारी आत्मा ऊपर तै नीचे उतरी हैं। इतनी बात समझ में आवै है? सारी आत्मा मतलब थम सारे इस शरीर ने भूल जाओ एक बार। यो तो कुर्ता है एक, यो कुर्ता तो हमने 50-60 साल में, 80 साल में एक बार बदलन का मौका मिले है। जिस तरह आप बूढ़े हो गए और एक दिन शरीर छूट जा, छूटे तो गा नै, के आपने न्यू लगता हो ना मेरा तो कोन छूटे, पक्की बात सै। और काम हो सके है थारे ना भी हो, थारा छोरा ब्याह जा के नहीं, नौकरी लागे के नहीं, ये हो सके है थम ज्या, पर मैं मरूंगी कि नहीं, मेरा शरीर छूटेगा कि नहीं, इस पर कोई सवाल नहीं, यो काम तो पक्का होना है। तो भगवान ने बताया कि तुम हो सारी आत्मा और अपने घर तै आए हो, इस घर ने बोले हैं परम धाम। यो घर नहीं है इस धरती पे, जो आपां आड़े बैठे हैं ने, कौन सा गाम है यो? हालवास। ये हालवास घर नहीं है, यो तो रैन बसेरा है भाई। आड़े जितने दिन हाँ, तो हमने एक शरीर मिल गया, माँ बाप ने दे दिया, उसका नाम टेक दिया, वो याद कर लिया। पेंशन लेण जावां जब अगला बोलेगा और हम हाथ खड़ा कर देंगे, हाँ फलाणी हूँ। यो नाम तो टेकणा पड़्या, पर असल में थोड़ी मैं तो आत्मा हूँ। और ये जो मेरे घर में बैठे हैं पांच चार, कोई पोता बन रहा है, कोई आपका बेटा है, कोई बहू बन के आगी, कोई आपका पति है, ये सारे भी आत्मा हैं, ये भी जन्म बदलदे हांडैं हैं और हम भी बदलदे हांडां हां। इस 10-20 साल खातर समझो एक जगह कट्ठे हो रहे हां, या न्यू कह सको हो भाई हम एक रेलगाड़ी में चढ़ रहे हां। सुनो माता ध्यान तै, एक रेलगाड़ी में हम सारे चढ़ रहे हां, अर या रेल चली आ रही है गैल तै, हम चढ़ लिए, अपनी सीट पे बैठे हां एक शरीर लेके। थोड़े दिन में हो सके है आपके घरां एक बालक का जन्म हो जा, वो समझो नया आदमी आके सीट पे आ बैठा, पर टेशन उसका भी आओगा और टेशन आपका भी आणा है। सबके न्यारे न्यारे टेशन हैं। कोई उतरेगा, फेर एक चढ़ जाएगा। मान लो आपने छोरा ब्याह लिया तो एक घर नै आगी कि नहीं, वा एक और चढ़ गई रेल में, पर टेशन उसका भी आओगा, वा भी जाएगी। तो आज जिस घर नै आपां न्यू कहां हां कि यो मेरा है, यो मेरा है, थारे तै पहले भी इसनै मेरा मेरा करणिए घणे हो लिए। घर आड़े है और वो नहीं है आज, वो कित गए? तो वो भगवान ने बताया कि ये सारी आत्मा इस दुनिया के नाटक में आई तो है अपने घर तै, अर नीचे उतरदी आई सहज सहज। जो एक बार नीचे आगी इस धरती पे, वा फेर उरे चक्कर काटदी रहगी। न्यू नहीं है वा शरीर छोड़ेगी, मान लो एक शरीर लिया और फेर वा मरगी, तो वा उल्टी आड़े नहीं जा सकदी। यो एक ओड़ का राह खुले है बस, आण आण का। फेर वा उरे दूसरे घर में जा बड़ेगी, उरे फोटो टंग जाएगा, एक माला लाग जाएगी, उसके नीचे तारीख लिख देंगे कि या फलाणी थी, इतने साल की होके गई, है ना। 10-5 दिन उस खातिर बैठे भी गए, फेर उसने अपने धंधे लाग जाएंगे। या बनेगी सब गेल्या, सबका एक एक फोटो टंगेगा। और इस तै पहले भी घणे फोटो कई जगह और टंगवा के आ रहे हो आप, आपने बेरा नहीं। उड़ै आपके कनागत श्राद्ध चालदे होंगे, और उरै यो बालक देख लो, इसने नुहा के बिठा रहे हैं, और किसे घर में इसका बूढ़ी का फोटो पाओगा उड़ै। समझो इस बात ने? तो थारे कई जगह फोटो टंगदे टंगदे उरै तई आ लिए इस नाटक में। एक दिन उरै टंगेगा थोड़े दिन खातिर, फिर तार देंगे, न्यू कहेंगे मरगी मरागी, छोड़ो ही। इसी ए बने हर एक के साथ। तो परमात्मा न्यू कहे, बच्चे तुम हो आत्मा, और इस रेल में बैठे हो, कोई चढ़ेगा, कोई उतरेगा, कोई चढ़ेगा, कोई उतरेगा, थम उसके गेल्या ना उतरियो। कदे इतना मोह कर ल्यो, इतना उस तै लगाव हो जा कि वो उसका टेशन आवे जब थम भी झोला ठा के उतर ल्यो, या गलती नहीं करनी। वो बैठा है, इतना बतलाओ, खाना पीना, बातचीत, ये सारी चीज करो, पर न्यू याद राखो अपने भीतरले में कि यो एक यात्री है और कदे भी उतर सके है। यो है जिंदगी जीण का सही तरीका। जब इस तरीके तै हम इस घर में रहण लागे ना, इस दुनिया का नाटक में खेलण लागे, तो आप ये समझ लो, आपने कोई गोली खाण की जरूरत नहीं पड़ेगी। कौन सी गोली? बीपी की, शुगर की, टेंशन हो गया, यो हो गया, नस पाट गई, ये कती नहीं खाणी पड़ेंगी। ये क्यों खाणी पड़े है? क्यों जो म्हारे गेल्या पांच चार बैठे हैं, वो हमने सागी मान राखे हैं, ये हैं मेरे। न्यू भूल गए, ये भी आत्मा है, ऊपर तै आई है, और न्यू जन्म बदलदी हांडे है। यो पाठ नहीं सीख्या हमने, उरे हुई है गड़बड़। फेर वो अगला जो नहीं मानता, घर में तो रह है, पर वो म्हारी नहीं मानता, तो हम के करां हां, माथा भारी करके गोली खा के सोवां। और न्यू करदे करदे हो सके है 50 साल भी आपके कट ज्या, घर आला सारी उम्र ना माने, और हम गोली खाए जावां और न्यूए सरकाए जावां। तो परमात्मा ने बताया, इतनी दूर तै इस नाटक में, इस कर्म क्षेत्र पर आत्मा उतरी है, और वह कई कई जन्म लेंदी हांडे। आज जिस जन्म में, जिस शरीर में बैठे हो, यो कुर्ता एक दिन छोड़ देंगे, दूसरा एक मिल जाएगा। पर दूसरा बढ़िया मिलेगा, किसा भी मिल सके है, दोनों हाथ नहीं हो, जै आपने उरै किसे का इसा कर दिया ना, उसके हाथ काट दिए, तो आपका जन्म किसा होगा बेरा? इसे बाळक बणोगे जिसके दोनूं हाथ उरै तै लटकदे हों। इब सोचो उसकी जिंदगी किसी होगी। इसा देख्या है कोई इसे केस? आजकल बहुत मिले। तो हमने इस नाटक में रहणा तो है, खेलणा है, पर ये अपने जो घर के हैं पांच चार, इनको हमने के समझणा है, ये भी मेरी ढाळ आत्मा है। यो मेरा बेटा पाछै है, पहले यो आत्मा है। यो पोता बाद में है, पहले यो के है? आत्मा है। और यो किरा कड़ै कड़ै बिहार में जन्म लेके उल्टे काम करदा करदा उरै मेरे घर में आ बड़्या इब, जिसनै मैं सिर पै ठा रह्या हूँ, चूरमा खुआऊँ नै, यो सागी है। इसकै गेल्या पुलिस हांडै थी बिहार में। या गलती हम करण लाग रहे हैं, इसे इसे निरे आण लाग रहे हैं, इस रेल में चढ़े। और हम बड़े प्यार तै उसनै लाड कर करा के, भाई वो तो पोता है, पोता है, और इसे बंध जावां हां के न्यू भूल जावां हां, यो एक दिन जा भी गा। या है असली बीमारी। तो भगवान न्यू कहै, इस नाटक में खेलो, लेकिन सुख शांति कब आवेगी? जब इस बात नै पक्की कर लोगे भीतरले में। जिस तरह माता गांठ बांध लिया करै ना चुन्नी कै, कोई बात याद राखणी हो तो आज गांठ बांध लो, चुन्नी कै नहीं, अपणे भीतरले में। के गांठ बांधणी है कि ये जो पांच चार मेरे घरां बैठे हैं, ये कौन है? आत्मा। और ये नाटक के रिश्ते हैं, ये पक्के नहीं हैं। पक्का के है? मैं आत्मा और ये भी आत्मा, और हम सब हां आपस में एक बाप की औलाद। तो एक बाप की औलाद होंगे तो सारे के होगे? भाई भाई। इसलिए आत्मा भाई भाई कही गई। तो देखो, इस नाटक में आत्मा नीचे उतरे जाएंगी, जो एक बार आएगी वा उरै चक्कर काटेगी और शामिल होंदी चली जाएंगी। और एक दिन इसा होगा, यो घर हो जाएगा खाली, ये आत्मा सारी हालेंगी, जिस तरह ईब हो रहा है। ईब धरती पै सारी आत्मा नीचे उतर ली, और वो कदे या बणगी, कदे फलाणा नाम टेक दिया, न्यू करदे करदी वा पूरा नाटक उसने खेल लिया। तो नाटक की म्याद भी हो है कि भाई कोई भी फिल्म है, नाटक है, तो कै घंट्या की है। इसे तरह यो भी बहुत बड़ा नाटक है। और यो भगवान ने बताया कि यो 5000 साल में नाटक पूरा हो जाए। और आखिर में वो भी आवे है इसमें, जो सब तै ऊपर दिखा रख्या है। सब तै ऊपर एक बिंदी दिखे आपने, जो मोटी ही दिखाई है, वो भी आत्मा है। वो भी इस नाटक में कर्म क्षेत्र में आवेगा। उसने कहांगे परमात्मा। इस तै पहले देवता आ लिए, महात्मा आ लिए, गुरु गोसाई आ लिए, और जन्म लेंदे लेंदे सारे मैले होके और इस धरती के नाटक पे इब वो खाली हुए बैठे, उन पर कुछ नहीं देण नै। हम न्यू सोचां हां यो देगा, पर वो ईब खाली हो चुके। जन्म लेते लेते न्यू समझ लो बैटरी मोबाइल की खत्म होगी, इब उसमें ताकत नहीं रही। फिर आखिर में इस नाटक में उतरा है कौन? जो सबका पिता है, जिसनै आपां उरै बैठे बैठे कई बार न्यू कह द्यां हां, ऊपर आला देखेगा, ऊपर आला जाणे, कहां हां कि नहीं? तो सब तै ऊपर देखा, तो वो भी आत्मा है और वो भी इस नाटक में म्हारे बीच में आवे है। सारे आवे हैं, कोई भी उरै नहीं रह सकता। जब ती नाटक चालेगा 5000 साल तई ये सारे आंदे जाएंगे और खेलदे जाएंगे। जिसने जिसा खेलना आवे है, नहीं खेलना आंदा तो टांग तुड़ावेगा। जिसने खेलना आ गया वो मजे लेगा, न्यू कहेगा, "वाह, बहुत बढ़िया है दुनिया तो।" पर जिसने इस बात का नहीं बेरा कि ये सारे रेल के यात्री हैं, वो और माथा पकड़्या रहेगा रोज कि यो मेरी नहीं सुणदा, यो घर आले ने सारी उम्र तंग करी, औलाद भी इसी होगी, उसकी ये शिकायत बनी रहेंगी। अर एक दिन बाय कर जाएगी आड़ै तै, फेर और किते जन्म ले बैठेगी। न्यू चलदा रहेगा यो खेल। तो परमात्मा न्यू कहे, ये हैं तीन लोक, एक तो है सब तै ऊपर आत्मा की दुनिया, सब तै नीचे दिखा रखी है शरीर आले की दुनिया, अर ये बीच में तीन और दिखा रखे हैं शरीर आले। ये आपनै अगले चित्र में बतावांगे। तो तीन लोक बताए, तीन दुनिया। एक तो या है जिसमें हाड मांस का शरीर है सबका, इसनै पकड़ सको हो। बीच में दिखाया है शरीर तो है, पर इसा कोनी जिसनै पकड़ की बांध ल्यां अर कमरे में रोक द्यां। वो शरीर और ढाल का है, छाया दिखेगी, प्रकाश का शरीर है, उसनै कहांगे आकारी। अर जिसनै पकड़ की बांध द्यां, वो है साकारी, वो माँ के पेट तै हमनै सब नै मिल रह्या। सब तै ऊपर जो बिंदी दिखाई है ना, वा ना साकारी ना आकारी, उसनै कह द्यांगे निराकारी। क्यों, एक बिंदी रहगी, उसके बाहर के हाथ पा कोनी। तो ये तीन लोक में भगवान न्यू कहै कि तुम आत्माएं इस घर तै नीचे उतरी हो, इब उस घर नै याद करो, क्योंकि जाण का टेम आ गया, यो नाटक पूरा हो गया। ठीक है, बात समझ में आई किमे? ओम शांति।